ई का बाहरवा से आला बेटवा के दसो दिन ना होलो है आ फिर बाहरवे में जाला बेदम होइला तू, लेकिन हम सोहेबे न करहिए। का दिन बाहरवा में कौची रखल है, घरवा ते कुछ मने लगे ओकरा। हियां आवे त खेती में काम धाम करे पर है, नेट पट जा है, और हुआ कोची है, हुआ अपना पैंट शर्ट पहना है, नेहा पीता ड्यूटी जा है, आवे बढ़िया से बनावा खाए, त हियां तो कि हुआ रहता हूं। ना बाजी, हमरा तो शक बुझाई था। पहले आवा हलन तो दू दू तीन तीन महीना रहा हलन, फागुन में आवा हलन तो बैसाख बाद जा हलन। का कह के गेलखन घरे कि 5-6 दिन में लौट के चल अइबऊ, आ आके 10 दिन होवे वाला है और अभी तक लाइलखन न है। गांव में गया तो गांव में अटक गया का? अच्छा फोनमा कर रही। लगी तू घरवा में फोन बजी तुम। हाँ बाजी बजी तो है। देखे ना क्या कर। हेलो हेलो हेलो, बोला मैं के वाली था? एक के औरत उठा ले रे बाप, ललटेनवा कहला कि हमरे नंबर है ती औरत के उठा लेलक। हेलो, अरे बोले मैं भार पर था। हां भाई बच्ची और जानी पुतरा कोई होता था ना बोली थी के ना कुछ बोली था, टावर ना तो गाने इतना बोली था वा काज ने के फोन करा है बोल तो हाई के उठा ले थे। अच्छा एक बार आओ करके देखा ही। आगे फिर फोन लुगे के कर तंग कर ले बाजे काहे ना के कर ले थे। हेलो, अरे बोला नहीं पुत्र का बाल बच्चा बेटा बच्ची बोले कौन बोले ना बोले वाला लास्ट तरफ लगी था। हां खान में तो ना मारवा ऐसे राजा में एकदम तू बौड़ाई नहीं गे हो जो कान तोर बाबूजी हम भईवा तोर कान फोन कर ले ऐसे बोला है। हां भईवा पापा तो ना बोलते बेटे से अब बहनी से ना बतेती ना, ई कोई ना कोई है कि देखा तो घना घना करते गाड़ी की आवाज आवी थी जी। अच्छा रख रख फिर काली करता हूं अभी कर है अभी तो तुम्हारा रंग देंगे अरे तांग करके मारे हाले फोन कर काली कौन है। ई बाप रे बाप, ई कौन औरत इतना फोनवा पर बोला है, मुंह फटनी है तो खूब गाली दे है। अच्छा अब की भर कर रही, अब की औरतिया उठाती त ना करबी। का नहीं पुत्रा कौन तो फिर फोन मार के बात ला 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 दे ला उठा बंद कर दे दरिया में 10-20 में दे ना तोरे जन पागल ही गए हैं। हेलो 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 हेलो, अरे बोलो बा क्या बोली था? हेलो, ललटेन जी नहीं है ना मैया? ललटेन तो ना हवा, क्या बोली था मैया? अब है ये नहीं है तो उन्हीं से काम था। ठीक है रखते हैं। क्या है बाजी? अरे ललटेनमा खोज चले गए, कोई औरत हली बोला है कि ललटेन जी नहीं है तो हम कहले कि ना तो काट दे। कौन औरत है बाजी? पहले कोई औरत फोन ना कर रहा। आगे होते कोई डेरवा के अगल बगल के चिन्हा पर से कोई मुझे फोन कर ले जाओ का। आए बाजी तो ये भुज फाटा औरत है इनका कहला कि नंबरवा दे दे। आगे दे ना है गे, वो डेरवा में सब आओ होती बिहारी लोग होथिन तो सब भाई बहन से सब रहना है तो नंबरवा ना जानता है। ता भाई बहन ऐसे रहती ना डेरवा में है, सरसोईया में हारू के लेके बाहरवा कमाए अपने चल जाले ड्यूटी और मेहरुआ दूसरा के लेके भाग गेले। हमरा तो शक बुझाई था कुछ। तोर शक जो हो ना, तोर शक के बीमारी बड़ी खराब हो समझ ले, शक ऊपर ना कर चाहिए। ये का लो बतिया ले कोचो ले बाजी। अरे होते कोचे फोन आ लो, फोन आ ले। हां कोई और थरू कहले देखिबा त ललटेन जी नहीं है तेला हो गरमा लो। कौन नंबर बा है? ओ ये है मकान मालिकवा के औरतिया हो मलकिनिया। हां मकान मालिकवा के औरतिया मलकिनिया है ना, 20 के नंबर तेरे चलते बुझ पटाई पड़ जाई। आ तो जकरा भी रहा या जकरा ही रहा ये तो मतलब नंबर ना लेता है। तू बाहर में रुपया कमाए थे कि कौची करे तेरा बाबा हिल तो जाने तो गते गते सुन ले। तोरा तो सब गाड़ी सके लग रहा हो। सक लगता है ना है? मकान मालिकवा ना फोन करता है कि ओकरा औरतिया फोन करता है। तोरा भी पता हो गए हैं देहातवा में गांववा में मर्दानवा मालिक रहता ना, चट के तरी शहरवा में देखई सब मलकिनिया रहे मालिक, मर्दानवा के को ठोप लगावा है गे। यही से का 10-10 दिन पर बाहर भागे लगे करत रहो यही से। अगर वो चलते फोन कर ले होती मकान मालिकवा के का के लेल के 5 दिन में चल आवेंगे तो यहाँ 10 दिन होवे जाई था तो वो आस पास देखी देखी तो वो फोन करके होवे कि ना कब आवेगा। दुख हमें बता दे मलकिनिया से कब कहा ऐसे। ये जे बतिया तो ओने बतिया में का जाई है छोरा भी बतिया आओ जीवन जे कोकावे थे ना देह देह पर तोरे भुजफाटा कोड़िया। हेलो हाँ बोला हमर सुगा। आओ कही था कि बोला हमर सुगा। फोनमा के उठैले हलो जी एगो औरत बोली थलो लगी तो हलो कि मुंहमा नोच लियो। वो हमर माइया हाल गे कितना खिसिया लगा है। कह के गेला कि 4-5 दिन में चल अइबो यही आ गेला हुमे गोरले रहा ना मैये बापा तोरा छुट्टी था बा। आगे ढेर दिन पर आवा ही तो बाजी कहतीन कि 10 दिन ना रहा है तो बाजी बड़ी खिसिया आतीन तो तूहू गरम हो जाएगे हमर सुगा। गरम होवे वाला बात ना है। अरे कहा कि तू कहीं आबी था पहले बतावा न तो फिर हम तोरा छोड़ देबो। हाँ अरे ना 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 हम आबी चुके। तब बोला कहीं ना आबी था हमरा बता दा। तू जहिना ऑर्डर दे दे जहिने हम गाड़ी धर ले ही। हाँ तो आज ही आवा कह दे थी वह हम। ठीक है वो आओ का जाके गाड़ी धरा ही वो आओ का। ठीक इतना देर से कौची बतिया आते बाजी। इतना तू फेरा में काला रहेंगे कौची बतियाई थे का करी थे फेरा में रही ना बतिया के चाहिए जान होता वो कुछ चुपे चुपे बतिया बन में तेज वो काम करे तो वो ना जानती है कि तू जानबे तोर गोजिया में के बैठ के बतियाई। अगे ए लागे फोन कर ले हली मालिक वागे। अबे जोन कंपनिया में काम करन हल जाय उ कंपनिया में बड़ी काम बढ़ल है काके न मालिकवा कि ना मैं तो फिर हम निकाल देबो तोरा कंपनी से हमरा काके के तोरा सुपरवाइजर बना देबो समझला है। बाइजर बन चाहे स्टेबलाइजर बन हमरा तोरा से कहियो रखी के। हां त हमरा आधे जा पड़तौ औ जाना हो बाजे उ कंपनिया में हमरा इतना कोई पढ़ल लिखल ना आयो हमरे पर कंपनिया चलित है हम ना ना जबे बाजे त हमरा लगे कि कंपनियो डूब जतई इसी चलते मालिकवा हाली हाली हमरा खोजित हवा। ना ना जो बेटा तू जो। हां तुरंत हम जाइयो कि हां बेटा। हां हमरा ऐसा के काम ना मिलते हमरे। हां ले तो वो काम खाली हो गार्ड में नौकरी करवा हो। ना ना हम गार्ड फार्ड में रही हम। हां त ना कोई काम रहबा ठीक है बाजे था। हां जो बेटा आई जी त हमरो साथे ले ले चलता जी। हां चल जो हिया भैंसिया के घसिया को तो करते खेती को तो हमरा खेत का कोन बना के देते के इनका खाना बना के देती ना बाजी। हम ये भूखे मरम से। आए बाजी ई का जाई था दिन त हमरा मन लगते बाजी राल दिन त घरवा कितना रुचि लगा हले। हां तो न जाता वो तो खाए कहां से ये वो कमाए वाला है ये है कही तलवे के हमरो साथे जोरिया देता हल। हम घरवा में अकेले मरबे ना के नानी हैं। ठीक हो बाजी ठीक हो जाइयो जो तनी मन लाग रही है। हां तू बढ़िया से रहिया बाजी। अरे हम तो ये बेटा ठीक हो जाई थी आओ। चल बेटा चल आज हम चल तो चल ना कुछ दूर गाड़ियां धरा दे चल तो दुपक्का मारिया लगा के छोड़ देना आवे थी तुरंत। चुप रहना तो लई थे कि मुंह में करा फाड़े जी रोई चली थे दिमाग खराब कर ले। आगे चुप रहना के तो तू रोई थे का लगे ये रो में छोड़ा के मत गजबा धक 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 कर लगती फिर। चल रहा अगर तो मर गई नानी है न मरबो दू लाठी चुप रह तो समझ ले। बारवा गेलथिन बाजी त हमरा लगैत कि करेजवा निकलल जैती। तोरे मनता लगी था वही हमरा मनता लगी थे तोर मैदान में हमर बैठबे हाल हमरो चलू जितना दिन रहला ने घुनुर घुनुर चला हल कितना अच्छा लगा लगैत कि अंधार अखिया तर हो गेला। अंधार पैसा वाला के देव त कैसे कहे थूक वाला के गिनाई कि देखो बाजी इतना लखने कमा के कानू का टेम्पुआ तो धरा देले कहा टेम्पुआ वाला छोड़ दे जहां बात पर ओकरा देख फिर रोने तू। रो ना बाजी, कन्हू से आवा हलन त कम से कम 4 गाड़ी देना हली बाजी। बड़ा अच्छा काम कर रहल हूं। अरे वो मां सुन है दो घर में जाके मारे चली त नाक सुन के ले। तोरा कौची हवा है, हमने जीवा जाने थे के मर्दाना बार हम कैसे राम से हैं। तू तो बुढ़ा हो रहा था इन्हें चला ही दे, जैसे कर ले तो ठीक है कर ले। हे भगवान हम मर्दाना भुला था ना। केने गेला हमर सुगा, ए हमर सुगा आ गेल छी। प्रणाम जी। खुश रह। आओ सब समाचार जी, मैया बाजी कैसन हथिन? आओ समाचार सब ठीक है। कब आज हमर तो कही थलन दो चार दिन 10 दिन आबा हैं और तुरंत जा जा लगू आल रहा है रह 2-4 महीना। हम बोली कैसे रहियो बाजी, बहाना करके हम अइली है। तू ही सबसे खत्म आदमी है। तू जा कहे लगी घरवा हैं, घरवे जा त बैठ जा हूं में, तोरा हमरा लगी फिकिर है। अरे तोरा लगी तो हमर फिकिर है ये सुगा, मगर बापो माय के देखे के चाही। बाप माय जन्म न देलथिन है जी हैं, तोर फिकिर हमर ना रहते तो हम अपन गांव छोड़ के यहाँ लुधियाना गोरले रहती हल। केकरा चलते? खाली तोरा सुगा के चलते। अरे जा, हमरा भी लसफुस न लगावा। हमरा तो तोरा पर शक लगा है कि पहले से गाँव में रखले कहाँ हूँ जी। ना तोर कसम गाँव में हम पहले से कुछ न रखले हो। अब अगर हमरा पता चल गेलो ना तो तुम ही जानी है। विश्वास तो तू कर, मतलब पहले से हम रखले रहती हल और लुधियाना में आके तोरा से बियाह कर लेती हल ना, तो पहल की औरती हमरा छोड़ देते हल। जब औरतें रहती हल पहले से तो 4-5 महीना रहती ना हल जी, कि 4 दिन 5 दिन में हम तोरा भी चलती हल। हाँ तो वही कह दी थी, चल अंदर। मकान मालिकवा के दे देलहुँ पैसवा? देली ना, तू गेलू ओकर बिहानिये पर माथा पर सवार हो गेलै मकान मालिकवा। हाँ तो ठीके कर लहूँ। अरे आज दहूँ चाहे कल दहूँ, आखिर ओकरा तो पैसवा देवी लगे हलै। आवा ओए ललटे ना, अरे ललटनवा ना सुनित रे नहीं रे के हजी? आय तू हूँ जी। प्रणाम भौजी। खुश रह जी, खुश रह। आओ सब ठीक हवा ना भौजी? हाँ जी सब बढ़िया हवा। अपन कहा? हमरो ठीक हवा। आप कही थी ना कि मर्दानवा गौवा में गलवा सहलवा कि ना जी? आयु कल है चल अलखिन है जी। कल चल ना त हमरा पतो नहीं त ड्यूटिया जतवा कि ना? जथी ना जी। बतावा तो कल है अलग है हमरा से मिलबो ना करलक है, यह कहा कि पकिया यार ही। बतावा तो संझिया के जतियल तो 2-2 पैक मारती ना कम से कम जी। तो हम सब के तो यही कर ही लागी हवा जी। कानी कौची मर्दानवन के होल रहा है यार, लो तो चल पिए चल। अरे भौजी हमनी सब मर्दानवन के इहे सब में आनंद आवा है। त कौची कर हथुन जी, सुतल हथुन ना जी? नाश्ता करी हथुन। अलग करी ना क्यों होते ठीक है आइए गेल का यार राधे? हाँ ठीक है। आप सब ठीक ठाक? हाँ ललटन ठीक है। अपना कहो। अरे सब ठीक है यार। तू यार ठीक आदमी नहीं यार, कल ही आया है और बताओ हमको बताया नहीं। अरे तो आया तो ट्रेन में जगवारी था ना यार, तो सूत गए। हाँ यार सूते के फेरा में रहता, 2-2 पैक चलता ना यार कम से कम। चलो ना पहले ड्यूटी करके आते हैं तो फिर चलल जाएगा शाम में ठेका पर। हाँ तो चलो और क्या। ठीक हो जाइए। ठीक हो जा चलो। हेलो हेलो प्रणाम करते जी। हाँ जी कहती बा कि ना है मुझे फागुन चढ़ गए जी। तू तो खाली नहीं नहीं करित रहा, 3-4 महीना गेला हो गलो, कोई बतावे कि ना आबू ना आबू टाइम ना हो तो इस ना बतावे तो जी। होली में सब के मर्दाना आ गेलन साड़ी साया ब्लाउज लेकर, तू ना मुझी ना ना होलिया में ना तो बाजी के लेके कल है गाड़ी धर के तोरा भी थी रुका अब ना बस ई कोढ़िया भूत फट्टा के कहियो कहानी पर्व त्योहार में आवे लगी त नहीं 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 कहता ई कोढ़िया तहिने कहीं बाहरवा में कौची नानी दादी एकरा रखले आए जैसे कोकावे थे ना हमर जीवा के होलिया में, वैसे तू कुआं मेरे भूत फट्टा न तो कल गाड़ी धर के आओ बल से। हां ठीक है तू आवा। हां हां गाड़ी धर के तू आवा, आज रात में ट्रेन धरा तोरा बता देती हो। ठीक है साल भर के परबे में भुज फटा के नहीं नहीं कहत रह तू ना ले तो देख लिए कौन गति कर घर वाला तोरा कौची हो जाओगे। रात दिन न की आयत रहे, रात दिन न की आयत रहे। खाओ खा है तब पचो न गे। नेकी आई ना सबके कैसे मर्दाना ऐसे बाहर से चलल है कपड़ा लत्ता लेकर के आ तू कानी कौन पढ़ाई पढ़ा के भेजला हुए आएंगे। जब तोरा ऐसा सब करती और थी हैं तो फैक्ट्री पे जाकर बंद होती गए हैं ऐसे कहते रही तू हमरा कहीं का का पूछना हम कह देली कि अगर ना ना है बा त घर में कोहराम मचा के रख देब सुन ला। इतने तू खलीफे हैं कि तब कल ठीक से ठीक कलम गाड़ी धर के आवे थी का तू कमा देवी छोड़ा के 4 महीना पर 2 महीना पर घर तू कमा लेती पैसा के कमा के कितना तरन कर ले जानते नहीं हम ओका तो गाड़ी भाड़ा में बेदम होती वो हमारा नियो आय तो बड़ी जल्दी चलल हूं कंपनिया से जी। अगे का कहियो गे घरे से फोन आल हले बाजी हमर बड़ी सीरियस में हथिन हमरा जा पर तू घर रे। बाजी सीरियस में हथिन कौची होले जी? अगे पटना हॉस्पिटल में भर्ती हथिन पीएमसीएच में। कौची होले त जी? अगे बाजी का तो हमर हार्डे में काम करी थे। हार्ड ना काम करी थे ना गे जाना है रमिया हमरा बहुत जरूरी जा पर तू घर गे न जब तो हम बाबूजी मर जेतन तो फिर दिक्कत हो जात। तो जी घरे जाई था तो होलिया में चल अइबा ना जी। एक देख अगर बाजी सही रहता थू तो हम चल अबो अगर सही ना रहता थू तो कम आशा रखी हमरा। लेकिन घरे जाइहा तो होलिया में चल अइहा जी तोरे पर हमरा एगो आस है कोई हमारी दुनिया में है जी तू ही तो एगो हा। वो तो हम समझी थी कि दुनिया में तोरा अलावा हमरो कोई ना है एगो बाप एगो माँ है। रमिया लेट मत करके बड़ी इमरजेंसी हम निकली थी ठीक ठीक हवा तो जा लेकिन चल है होलिया में जी। चल अब जो दिक्कत रहतो तो फोन से बतियाइत रही। हां ठीक हवा। ठीक हो तो जाई थी अब। ठीक हवा जा ठीक हवा तो जा। प्रणाम जी। खुश रह अपन ख्याल रखी है बढ़िया से। तू अपन ख्याल रखी है वैसे ना ना हो तो बाजी के तो हम ना जैती हो गए मगर मजबूरी हो हमरा जाना जरूरी हो। अच्छा ठीक है जा हम तोरा सा जोहित रहबो। ठीक हो बाय। प्रणाम बाजे। खुश रह गेली बेटा। हां त ना आइतेल त देखित हम के घरवा में टांडो में चले हलै जैसे लगी थल कि हम नहीं आइतेल त आंधी तूफान आल हलै घरवा में। अरे का कर वही पागल है बेटा हमरा पता नहीं जैसे तैसे बोली थली हो हमरा आवे के मन हलै बाजी इतना धूप के काम में चली थली कि हम का कहियो मलिकवा हमरा रोकी थलै फिर हमरा झूठ बोल के आवे पड़लै। ठीक है जो घरे मलकिना घर ही हो। ठीक है बा ओकर लक्षण एकदम खराब हम का कही। कने के लगे बुलकने ए बुलकने आ गए जी। हां त ई ना तू इतना ही आई आले रीडिंग बीडिंग रीडिंग कर लेता आवे ना पड़ते हम लगे। हां अच्छा ना जी कर ले। हां बता तो तनी मलिकवा हमरा पक्की से आई चले गए बैठा बैठा तने वाले मलिकवा बोलित गए हां कि 4 दिन 5 महीना होवे किया है मलिकवा के बोले के हमरा जी। हां ओकरा तो सब दिन कामे से मतलब है या घर द्वार से मतलब नहीं परिवार से ना मतलब रहता है। रुकाबे पानी लेके रुका ओकर काम ना होते तू खाली अपन काम खरमे है ना तो रखबो ना करतई अब की जब लगाई थी ना कैसे रखते जी। हां पैसा रुपया कमाते परिवार में खुश रहते त का रहे रुपया कमाते ला बोला तो अजय मलिकवा हमरा रखले है ओकर कामे ना होते तो फिर हमरा जैसन लेबर ना है काला रखतई। अच्छा गोड़वा तो धोवा ना छी कुलिया ले करा। ललटन ललटनवा ललटनवा ना हथु ललटेनवा जी कहाँ गेलै? उ घरे चल गेलखिन जी उनकर बाजी के तबीयत खराब रहलै ना से उ घरे चल गेलखिन। घरे चल गेल बा त अब तू नजर ना आबी थला जी उ हइयो हलखिन तइयो नजर ना आबा हला। जाना भौजी ओकरा जाए से पहले ही हम घरे चल गेली हल जी समझलहु 2 साल हमरा घरे गेला हो गेली हल तो सब कोई तंग कर रहली कि होलिया में आवा होलिया में आवा तो होलिया में हम चल गेली हल घरे। ठीक है कहला ई तू चल आइल हूं आ का उ अभी तक ना आइलखिन है। अभी तक काहे ना आलो है? अजी रोज फोनवा करके पूछा ही जी त कहा थिन कि अभी बाजी के तबीयते खराब हौ। तो तबीयतवा ठीक होती त ना थिन भौजी उहो बेचारा देखावे सुनावे में होते जी। हां जी आप सब ठीक हवा अगर कोई दिक्कत होतवा ना त हमरा तू बताई है समझला ना ऐसे हम जाई थी ड्यूटी समझला ना। ठीक हवा त जा। ठीक हवा अपन ख्याल रखिया कोई दिक्कत हो तो बोली है। ठीक हम तोरा कहरेबा ना जी कि बाहर ना जाला हो त ना जाला हवा ना कैसे जाबे अब की बार जा भाई। अरे जब माना करे तो कलाई थे रे रहिए घर ही। देख बेटा हमहू थक गेलिए सुन ले, हमरा से इतना काम धाम न होबे, कम से कम रहमे तब पीछे पर सहयोग देमे न हो। आ तोरा हम बिजनेस करला पैसा कुछ दे दियो, हियां बिजनेस कर आ अपना कमो खोर रख ना। सारे दुनिया घरे कमाए ला मरी थे, आई बाहर कमाए लगे जानते ले। अरे तू ना ना जानी थाएंगे बाजी के, वैसे तू फोरमा कर ले तो एगो से पैसा लेके अइली है तो ओकरा दे भाई जबिता कि ना दे भाई, अब की भर जा दे और फिर अब की अबू तोरा जो है ना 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 जाला है तोरा पैसे नहीं भेजवा वाला है, फोन पे से यहीं से पैसा भेज दिया हूं ना हम अब की भर जाबू तो जब। अरे ना जाला है अब सुन ले, अपना मन काबिल मत मान। मेरे सब बाहर में कमाई थे जी, घर पर जो दिमाग वाला है बिजनेस करके ना कमाई था, अब बाल बच्चा परिवार में ना रही था। ये कौन बिजनेस करबे हो, कौची मारे गांव में बिजनेस चली था, मलाई पर हम बेचे गांव गांव में सुन ले पैसा तो हम ना। एगो काम है, चाहे तो मलाई पर बेचा ना तो सोन पापड़ी बेचा ना तो किराना के दुकान खोल दो उधर भाटवा पर। ना हमरा से सब काम ना तो आओ, सब दिन हम जींस और शर्ट झाड़ लेके आओ, हम सोन पापड़ी और मलाई पर बेच दो ना। देख बाबू जींस झाड़े से पेट न भरे, जहना तक गिरे ना कुछ बोली आओ, अब देह में थक गला और तू घरे। देखो बाबूजी आपके भर हमरा जाया था, अब आपके फिर आबो ना तो फिर ना जाबो, चल गए ना ता तू मरले मुंह देखिए समझ ले। ठीक है तो काली मारे के ना जाला जी, ठीक है बना जाबो। अब हमरा आराम दे, अब आराम करबो हम समझ ले। पहले तो कोरिया उठाता फोन में उठावा ले, अब फोन में न उठावा कह के गेले कि होलिया पास चले वो गेरानियो, आ देख तो होली के 2 महीना बीतला हो गेले जे अभी तक ले आइबो न कैला के गेला से हमरा भुलाइए गेले बाबू। अब हमरा देख लो तो ना है कि ओकरा ही पहुंच जेबै बाबू ना, हम तो बियाह करके फंस गेलिए मैया। मैया गोबाऊ का आला जी भाजी हां चलो जी चलो जी काहे रोई था जी? तू ना जानी था जी कि हम काहे लगी रोई थी, अब हमर विश्वास टूट गेलो जी, अब उ ना आई तो ही, अब उ ना आई तो जी। तू इतना जल्दी आसरा काहे तोड़ दे भाजी? आज उ आता जी, तू टेंशन काहे ले था, जरूर आतो समझला ना जी। अब ना आई तो ओकरा आवे लगी रहल तो 10 दिन से 1 महीना में तकला चल आवा हलखिन जी, अब तो फोनवो न उठावा हथिन, पहले तो फोनवो से बतिया हलखिन जी, तोर फोन में उठावा हथिन जी। तो आज भी जी हम हूँ ना कहीं फोन कर लिए लगा के भी देखियो का, देखू ना जी हमर तो फोन में ना उठावा हथिन। रुका रुका रोवा मत, बतिया ही ओकरा। सही में जी फोनवा ना उठावी थो जी, देखा तोरा कहित नहीं हो जी कि फोनवो ना उठावा हथिन ना तोरो फोनवा ना उठावी त तुन जी, अब ना आई तू। रुका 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 ना फिर ट्राई करहिए। मैया फोनवा का ना उठावी थी, हमरा समझ में ना आवी थी। अपन माई बाप पर विश्वास तोड़ के करीबा पर हम विश्वास कैले हली, लेकिन करीबो भी हमरा छोड़ के चल गेली गे मैया। आई जी राधे तू जाना ना हुनकर गौवा कई ड्रेस बा जी? हाँ भौजी हम जाना ही। कहाँ है जी? जाना है भौजी, वो बिहार में ओकर गाँव पड़ा हवा, अरवल जिला के कुर्था थाना में बेलदारी बीघा गाँव ओकर हवा, हुए उ रहा हवा। आई जी राधे हमरा हुमा ले चलबा तू जी? हम ले चलियो जी। ना ले चलबा ना तो कम से कम एड्रेस वा लिख के दे दा ना जी। लावल लिख के दे दही बाव का कलम पति हवा, लेकिन हमरा देख लो तो ना ना है जी, कानी भुला उला जइबे त तू ही ले चला ना जी। ए भौजी हम तो जाई थली बा ड्यूटी जी। ना जी राधे ऐसे ना बोला, हमरा ले चला जी, बड़ी तोरा हम नाम लेबो जी, हमर जिंदगी के सवाल है, ले चला ना हुआ जी। ए भौजी तू कही था ना तो चला आओ का पहुंचा दही बाव का, चला आओ का चला पहुंचा दही बा। ठीक है चल रुका तालवा मार दही जी, मार दाओ का। इस साला नलटे ना वहाँ मतलब समझे ना आवी थे, जाहू के मन करी थी नहीं जाके हमरा मन करी थी, लेकिन ऐली है काहे ना समझ में ना आवी थी। चल चल। हम ललटेनवा। हम छोटकी। सब कोई के प्रणाम करथियो। तोरो पुतहिया के होली मुबारक, तोरो पुतहिया के होली मुबारक। ई वाला गाना देवराज म्यूजिक जंक्शन पर आल हवा। हाँ तो जाहूँ देवराज म्यूजिक जंक्शन चैनलवा पर और जाके देखूँ और सुनूँ और लाइक करो और सब्सक्राइब करो और कमेंट करो। प्रणाम।